ओ लगी अरा। निमन ओर्मारिन पेरचअदन ई नम्है बिल्ली पैड़ी नू। एन इन्ना निमन एदआ लगदन। एन्देर नना लगदन अदिन अरा निम्है ती मेना बेद्दन दरा अख़आ बेद्दन। का नीम नितकीम अमख़ी ईरतिदर होले इसुंग घी चाड़ मनी दरा एन्देर एन्देर इसुंग ती हूँ अमख़ी नीम बीतदर। तरा एन इन्ना एदअदन का ईद अरा इदी गही नामे हूँ एन्दरा हिके। एरा चिन्हआ की फुरचअर बआ ख़ने कमेंट ननर की तेंगके। इदिन एन अम्मो नू ओड़ा लगदन। अरा बारा बारा इन्नु छाड़अदन। एन्देर गे एन्ने नना लगदन, अदिन हूँ एदआ चदन। नीम एरा ओंगदर। दे बेड़ा तनिक एथरआ होतन। अरा ईद हिके चलकूर। चलकूर, हुरमी चलकूर। इन्नु बार्री काली एन्ने नना होले। मगहा बार्री चलकूर हिगड़ा रई के। अद किय्या अम्मो नू उक्की के दरा इदिन एन्ने हिलआ हिलआ परदे परदे बअदन एन हूँ। हिलआ हिलआ बारे होले चलकूर किय्या उक्की, अरे मगहा बार्री। अरा इदिन एन अक्कुन नोड़ोन की ख़ायदओन। तेकर पीख़ोन। पद्दा खेप नू ने जे रअदर। अरा शहर ती पद्दा हूँ कादर होले, पद्दा नू ईरकर रअदर होतन, इसुंग पीख़ना मधे आलो। आ आलो ही नामेन हूँ तेंगके नीम, फुरचअर की, टूड़र की, यानी कि लिखअर की, कमेंट ननर की। अदिगही एन्देर नामे हिके। ईद गा एंग्है बारना गही बआ ख़ने चलकुर नन हिगड़अना अरा ई मांजिन गोटन जुदा नन्ना गही कायदा हिके। अन्ती निमन मेनादन ईद एन्दरा गोटा हिके, एन्दरा ही मंजी हिके। नीम इत्तु अमख़ी इरतर की मोक्कर अदर। एंगा गे इन्ना गुट्ठी याद रई का एन सन्नी रहचकन होले। पद्दा खेप नू परब अंड़सलिया होले। परब ती ओन्द एंड़ मुन्द उल्ला होरमर इसुंग पीखा लगियर कि ए इसुंग नू बारा हूँ लगियर। दरा जोक नोड़र की ख़ेदअदन अदिन हूँ एद्दन चिअदन। ईद हिके एरा इजोरी चेरता नोड़का वा। चेरो नोड़र की इदिन ख़ेदकचकन तनिक ख़ाया पुलकी रई बअर की इन्ना फिन अरतअदन। अरा इदिन इन्ना नोड़र की अरतचकदन ई बग्गे। अरा आद मुजुरआ बेद्दाली। औंगे निमन एद्दन चिअदन अरा बलदर होले अख़तआ नहीं तिहा नना लगदन। दरा अन्ती अक्कु नीम ईरकर और मा ईरकर अदर होले एरर की तेंगा। इदी ही नामे एन्दरा हिके, अरा इदिन एकानु पीखनर, पीखनर अदी आ गही एन्दरा नामे तली, अदिन हूँ तेंगके। दरा अन्ती उइया लगदन। निमन दव उल्ला रओ।